दन तो वेगे आणीनो। वा, वा, वा। ऊचो डगीच आपणेन परिवारेतीन तोडन रे। ऊचो डगीच आपणेन परिवारेतीन तोडन रे। तीन दन वेती राखेर ढग लांबो। आहा हो। उयाई वो डोकरेन परिवारेतीन तोडन रे। उयाई वो डोकरेन परिवारेतीन तोडन रे। ओ, एर माई आत्मा जे निकळछ, हा, हा। वायु स्वरूप छ। वा, वा। ऊ केनी दकाय नी। हा। पण वोन लिंगदेह बणाया सारू। हाव रे। ये प्रोग्राम छ, ये 12 दनेर प्रोग्राम छ। हा, हा। वो लिंगदेह स्वर्गेन किंवा नरकेम जावछ। वा, वा। वो लिंगदेह यमदूत किंवा, हा, विष्णुर दूत ले जावछ। हाव रे। अन वो लिंगदेह बणे सारू 12 दन लागछ। हावनी, हावनी। ए सारू बारमीरो कार्यक्रम रछ। हा, हा। तीन दन राखे ढगला कर रे याडी। वा, वा, वा। पण आपणेन कोनी दकाई। हा, हा। वायु स्वरूपेम रह। हावनी। बतती आपण जना राख वेराताणी घरेन आये। हा। उंदाड़ आपणे लार लागताणी, लार लागताणी। वा, वा। आपणे दरवाजे पार बेठी छु। हा, हा। घाबर जाय तो। घाबरेर बात छेनी ये। नी तो माई बेठी छ करताणी माई जावा कोनी। घरेम जावा कोनी। हा तो छेनी बात ये। कसनी हो? ये, एसे बामणेरी खुटी छ ये। अच्छा, अच्छा। एसे बामण लोकुरी खुटी छ। खरो केन तमने ना कटु सत्य केन मन लाज वाटे छ। आपणे गोरमाटीर माई ई कार्य छ तीसरे दनेरो। पेल दाड़ मरगे खबर कळा देणो, दूसरे दाड़ मोत मट्टी, तीसरे दाड़ हाड़ा तोड़ी वेगे म्हणजे आपणो कार्यक्रम सबगो गोरमाटीरो। अन वर्षेर बाद गोट करना के म्हणजे डोकरार गोट अन डोकरीर गोट। आपणो कार्यक्रमच पार पड़गो। ई बारमी न ई तेरमी बामण घाले जको घोळ छ। प्रत्येक पुराणे, हा। लार 25, हा, आज म गीत गारो छु। मार मन वाटच माती वयती मोटे छो तम। हावनी। 25 वर्ष लार तम कदी पुण्यतिथि जगायन गेते? बारमी जगायन गेते? कना लागी जको बीमारी छी? की 25-30 वर्षेर वरवर लागी जको बीमारी छ। आपणे समाजेन बारमी तेरमी काईच कोनी मालम र। ई बामण घालमी जको घोळ छ, आपणो तीसरा दन वरगो म्हणजे आपणो कार्यक्रम पार पड़गो। पण काई केर साहब, लक्ष्मी करतानी गीत गाणो पड़रो। हावनी, हावनी। तो याडी तीन दन राखी कन वेती कसे? हा। राखी कनती आपणे लार आईच कसे? हा। ऊ ढेर आपणेन देखरीच पण आपण वोन देख सकानी। हा, हा। केतु केतु वात हारदागी। हा। जगेर माय देव छ पण या आखीती वोन देखतो आयनी। हावनी, हावनी। जगेर माय आत्मा छ पण या आखीती वोन देखतो आयनी। हाव। वोन देखेरी चीज वेगळी छ। हा, हा, हा। जसे प्रकार कोरोना छ पण ऊ काई काई यंत्रेमच दिखावछ। हावनी, हावनी। कोरोना जगेर माय छ, हा। पण ऊ आखीती देखायनी, ई वोन देखेर यंत्र दुसरो छ। हा, हा। जगे माई अशी काही चीज छ न दकायरी। हा, हा, हा। वाळ जगेर माई छ पण आखीती देखतो आयनी। आयनी, आयनी। नींद जगेर माई सेन आवछ पण आखीती देखतो आयनी। हा, हा। भूक सेन लागेछ पण आखीती देखतो आयनी। जू, हा। जगे माई काही चीज आखीती न दकायरी छ। छ, छ। वो आत्मा भी ये जगेर माई छ। हा, हा। पण आपणेन दकायनी, आपणेन दका एनी। 12 दनेर बाद आज वरो लिंग देह बणो छ। वा, वा। आज याडीरो मुकाम ये घरेम छ। हा, हा। पण सवार याडीरो प्रवास सुरू वेवाळो छ। हावनी, हावनी। सवार याडीरो प्रवास सुरू वेवाळो छ न वोन यमपुरी किंवा स्वर्गेन जायेन। हा। एक वर्ष लागेवाळो छ, एक वर्ष। हा, हा। आणि एक वर्षेर नंतर जे दन आपण वर्ष श्राद्ध कराचा, हा, हा। म्हणजे जे नाम पुण्यतिथी कराचा, वा, वा। उंदाड एक दनेर वोन सुट्टी मळच कच। हा, हा। आणि उंदाड वो तारखेन हजर रच कच वा। हावनी। करतानी वर्ष श्राद्ध, वर्ष श्राद्ध। म्हणजे वर्ष श्राद्ध करणो कोण? हा, हा, हा। अब मन अतरा कथा भाग केन वेळ छेनी। हा, हा। मन भजन दुसर लेर छ। हा। हा, पण बारमीरो विषय सकतानी करू छु। हा, हा। ऊ वर्ष श्राद्ध कोण करणो? वा, वा। जेर काई याडी बाप मरगेन वर बेटा जीवतो विये तो वर बेटा करणो। हा, हा। जर याडी बापेर बेटा न विये तो बेटी करणो। हा, हा। बेटी भी जर न विये तो भावकी करणो, भाई करणो। हा, हा। हनु शास्त्रेर नियम छ, नियम। छ। हा। बरोबर छ नी? गरुड पुराणे। तो ये हनु विषय छ। पण आता जास्त वोपर भर दूनी, कारण का? जमे देनी भारतो ना। कोनी जमेत छ। गोर गावण्या तो कसं लेत असो। हमारा विषय छ संस्कृती। हा, हा। गोरमाटी समाजेर संस्कृती काई छ? हा नी। गोरमाटी समाज, आप भिया केरे ते, वात बरोबर छ वो। आपण जे जात, आपण जे पाडा पडे छ, निसर्गे प्रति पडे छ। हा, हा। 12 महिना, सात दाड, हा, हा। काई कसो नक्षत्र प्रेम, 27 नक्षत्र प्रेम, वा, वा, वा। 27 पाडा हानु बरोबर केवो, बरोबर पडो छ। हा। पण मुळे माई हम छा कुण? हा, हा। आपण छा कुण, छा कुण? ऐकते ती कुण छा ओ बा? कुण बनायो काई ओरो नाम? बोल भाई, बोल भाई, बोल। ए आए साकते ती कुण छा ओ, कुण बनायो रे काई ओरो नाम? आए साकते ती कुण छा रे, हा? कुण बनायो रे काई ओरो नाम? शिव शंकर अरे माया रे माई। ए हा। कई गणेरी उत्पत्ति हुई। ए बोल, बोल। ओरे माई पाच गण भेटे गोरे पावन। कुण बनायो रे काई ओरो नाम? आए कते अति कुण छा रे हा? कुण बनायो रे काई ओरो नाम? ओ, आपण ओरिजिनल नाम छे गोरमाटी। हा, हा। आपण कोई पवार छेनी, कोई चव्हाण छेनी, कोई जाधव छेनी, कोई वडत्या छेनी, कोई राठोड छेनी। वा, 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 वा। आपण याडी एकन बाप एकच छे। हा, हा। एर माई पाच जणा रा। हा। वो आपणो पेलो नाम काई छे? गोर। गोर। हा, जे हा। कर्पूर गोरा करती आपण जन्म मळो करतानी गोर। हा, हा। अन धुडेरो व्यापार किदे। हा, हा। अन वो धुडेन हिंदी माई मट्टी कछ। हा, हा। करतानी आपणो नाम गोरमाटी पडो, गोरमाटी। पडो छे। शिव शंकर भगवान भायार माई, हा, हा। कई गणेर उत्पत्ति किदो भगवान। वा, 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 वा। अन वरे माई पाच गण गोरे पांढर, हा, हा। वो पाच गणेन भगवान कन बलायो। हा, हा। अन वरून काम एटन दिनो। तम काई कररो? हा, हा। मार नंदी भगवान, ई नंदी बळद छे, मार बेसेरो वाहन छे। हा, हा। एन खरायरो, चरायरो, परायरो, धोयरो। वा, वा। एन समाळ करेरो। हा, हा। अन अंबा, जेन गौरी कछ, गौरी। हा, हा, हा। जेन गौरी कछ, हा। पार्वती, ओन हांगोळी बेसेरो वाहन वाघ र। हा, हा। वो वाघेन भी समाळेरो काम गोरमाटी किदो छे। हा, वर। लारेर काळेम। हा। सतयुगेर काळेम, हा। पाच गण ई काम किदे छे। हाव नी। अन वो पाच गणेर औलाद आपण छा, चव्हाण, राठोड, पवार, जाधव, हा, हा। एसे जे छे नी, वो पाच गणेर कंती, हा। आपण उत्पत्ति हुई छे, उत्पत्ति। हुई छे। पछ हानु करेवणा। हा, हा। वो नंदी बळदेन धोएवणा। हा। वो मानसरोवरेरो संरक्षण करेवणा। वा, वा। ये पाच गणेन स्वर्गेरी अप्सरा आई के, स्वर्गेरी। हा, हा, हा। स्वर्गेती अप्सरा आई। ए हो। आंगोळी कर मानसरोवरे माई। वा, वा, वा। ओन शिवे हुडी आंग हुबो किदेले जा। कुण बनायो रे काई ओरो नाम? आए कते ती कुण छा रे हा? कुण बनायो रे काई ओरो नाम? काम येतो आपणेन कसेरो? हा। मानस सरोवरे माई केनी आंगोळी करेरी छे, मानस सरोवरे समाळेरो काम गोरगणे सामू येतो। वा, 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 वा। अन वो काम करतू वणा। हा, हा। स्वर्गेती इंद्रेरी अप्सरा आई के पाच जणी। हा। अन पाच जणी आंगोळी किदी कच मानस सरोवरे माई। वा, वा, वा। पाच गण पकडन ले जान शिवे मुंडा हुबो किदे। हा। भगवान, ये हमारो मानरी कोनती, काई कररो? जाय दो कला को, एक बार माफ कर दो। कस पेली वेणा माफ करदा, होटो वाट लगा दिने। हा, हा। दुसरे दन वजी पाच अप्सरा आंगोळीन आई। हा, हा। जना शिव शंकर भगवान कन ले जान हुबो किदे। हा। इते इतरी खुटी लिदो ऊ राणे माईती। वा, वा, वा। मंत्रन वो खुटी मारो कत, वो पाच जणी रे, पाच अप्सरा रे मुळके म। एंडी हेगी ती वो देखताणी ना। हा, आज भी ऊ जात आपणे माई छ, हा, हा। जेन हम काचा शिंगेवाळी। एवढी वो ऊस तोडीन आवच नी, साटा तोडीन वो। लमान। मथुरा लमान। ऊ जात आपणे माई जनाती बणी छ, शिवशंकर भगवान जे दन उन मुळकेम खुटी घालो, जनाती ऊ खुटी अब भी छ। पण ऊ खुटी घालेर गरज अब छेनी। जना डर वेतो शिवशंकर भगवानेन की स्वर्गेन अप्सरा निकळ जाय करताणी। वा, वा, वा। खुटी मारो तो अब कोई अप्सरा स्वर्गेन जाय छ काई? जाय नी, जाय। जाय नी, अब खुटी काणा कितरी चालच। चालच। असे प्रकारती आपणी जात बणी छ। आणि येन नाचणो वो अप्सरा छ करताणी ये भारी नाच। हाव, हाव। ये जे वाया नाथराम नाचस नी। हा, हा। लारेर नाचणो वेगळो। हाव नी। लारे नाचेवाळा ये केती ती, हलगी वजाए वाळो कोर छी क कोर छी, हलगी वजाए वाळो कोर छी क कोर छी। हलगी सुदो वजा रे मांदा, तारी हलगीन जोडू मेरो पूंदा। हलगी सुदो वजा रे मांदा, तारी हलगीन जोडू मेरो पूंदा। वो कर्पूर गोरार अवलाद छ ये। हा, हा। कोरेर हलगी न गोरेर हलगी लगे वळख दी वो। हाव ने, हाव ने, हाते पर। हलगी वजावाळा कोर छी क गोर र केती ती। हा। अन आज हम सेवालाल महाराज जयंती कराछा। हा, हा। अन हमने आंगांग 15 दाड़ कस हमार तांडेरी बारी माता बेन डीजे लाते हैं तो हम नाचाछा, नी तो नाचाछा। DJ, DJ. नी तो जयंती कॅन्सल। आजकाल गोरमाटीरो नाचणो डीजे पर वेगो छे। लारे हलगी पर रमती ती, नाचती ती कोनी, वो रमती ती। रमती ती। अन वो नाचणेमा व्यायाम वे जातो तो। वा, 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 वा। आज काई नाचणो छे न काई को, मन काई कळरो कोनी। हार्ट अटॅक आरो जाय डीजे ती। डीजे पर नाचे तो हार्ट अटॅक आरो जाय। हा, कैक मरगे। तो वो शिवशंकर कर्पूर गोरार अवलाद छा करतानी आपणे माई गेरिया आणि गेरणी कस। गेरणी। गौरी कनती, गौरी आपण याडी छ न कर्पूर गोरा आपणो बाप छ करतानी, आज आपणे माई गेरिया आणि गेरणी कस। हा। नाम छे। वा, वा। कई छोरीर नाम, छोरी गोरी ए तांडेरो नायक कस गोरी का। हा। वो गोरीर अवलाद छा करतानी आपणे माई जास्तीत जास्त गोरी नामेरी छोरी मळछ। वा, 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 वा। तो असे प्रकारती आपण उत्पत्ती शिवजी भगवान अन दुर्गा माता कनती हुई छे। करतानी आज भी गोरमाटी शिवशंकर भगवानेन दुर्गा मातान तांगडीम गोक मेलो छ, तांगडीम गोक। मेलो छे। ईज कोनी? हा। पछ वो पाच गणेन काई काम लगाडो? काई लगायो? वरून व्यापार करेन लगाडो। अब तमार वाया वेगो छे, अब तमने काईतरी बिजनेस करणो लागे छे। हाव ने, हाव ने, हाव ने। व्यापार करे शिकाया शिवशंकर भगवान। हा। तो पेलो व्यापार गिरी पर्वत परती गेरू भरे अफगाणिस्तान वेचेन लेगे। हा, हा। पाच गण। वा। अन गेरू मट्टीरो व्यापार किदे करतानी आपणो नाम गोरमाटी पाडो। गोरमाटी। पाडो छे। गोरमाटी बणे कनाती रे, गेरू वेचे जनाती रे। गोरमाटी बणे कनाती रे, गेरू वेचे जनाती रे। आओ, भर भर गेरून किदे व्यापार। एक एक नेती अनेक बणे ढोर। बोल, बोल। तम व्यापारी बणे कनाती रे। गेरू वेचे जनाती रे। गोरमाटी बणे कनाती रे। गेरू वेचे जनाती रे। आओ, हाय, भारत माई आदिवासी गोरमाटी समाज। हा, हा। सारी देशो देश व्यापार करे। वा, वा। अन गोरमाटी निस्ता गोरमाटीच बोली भाषा कोनी तो। हा, हा। ये देशेर माई कतरी बोली भाषा छ ओतरी से आती ती। वा, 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 वा। एकले भीमा नायकेन आपणे सेवालाल महाराजेर बापेन, हा, 16 प्रकारेर भाषा बोलतू आती ती। हा, हा, हा। हर देशेम हर देशेरी भाषा शिकतो तो। हाव ने, हाव ने, हाव ने। अन हमार आज जको मम्मी न पप्पा के माई हैरान छे। हाव ने। म कोनी केरो तमार छिच्यापर मराठी शिकावा मत करतानी। हा, हा। म कोनी केरो इंग्रजी शिकावा मत करतानी। काळेर गरज शिकाव। म कोनी केरो कन्नड शिकावा मत करतानी। हा। देशे माई जतरा प्रकारेर भाषा बोलतो आज उतरा से शिकाव। हा, हा। पण सोबतेम गोरमाटी भाषा भी मत भूले दो। वा, वा, वा। जेदन गोरमाटी भाषा भूल जाय तार बेटा, हा, बेटी, हा, उंदाड़ गोरमाटी संस्कृति डूब जाय। हा, वनी। आपणेन गोरमाटी कोर से गोर वळख कोनी लोक। हा, हा, हा। एक बार काई होगो, डोकरी पुनाती आरी। हा। डोकरीन वाट मार पोतेन म गोरमाटीम बोलियो, मार लाडू कियो, मार बुंदी कियो, ओर मुंडो चुमियो, हानो वाट डोकरी। हा, हा, हा। डोकरी बस स्टँड पर जान बेटी वेरी, छतरी लगा ले। वाट देखती। बोडीन बेटा आतानी उतरे स्टँड पर। हा। अन उतरते के साथ बोडीन बेटा तो वळख लिदे। हा, हा। पण पोतो काई वळख देनी। काईचा। मारो लाडू वरेशी आजो रे तू, मार पोतो छी रे तू, मार बेटार बेटा छी रे तू। जना छोरा केरो, मम्मी, हा। मम्मी म्हातारी काय म्हणते की? हा, हा। गोरमाटी कळेनी काई करे बिचारो। शिकायस कोनी ती वो पोतेन। हा, हा। मम्मी म्हातारी काय म्हणते की? कोण आहे की? जना बोडी की मा, मम्मी, हा। छोरान गोरमाटी कळेनी। कोरकोरेम बोलणू लागच। कोरकोरेम बोलणू लागच। हा। अब ई कत कोरकोरेम शिकमेली। काय शिके बिचारी? अब गोरमाटी बाई म्हणजे अंगठो भादर बाई। हा, हा। ई झपकाई। अरे जरा वरेशी तो आणा रे। तारो मुंडो तो चुमारा रे। हा, हा, हा। काय हिंदी, काय मराठी न गोरमाटी। काय हिंदी न काय मराठी न काय गोरमाटी खपकाई तांडरी। हावनी, हावनी। तांडे माहेर बाई। हा, हा। तांडे माहेर याडी। हा। अरे लाडू वराजोरी रे, तारो मुंडो तो चुमाना रे। हा। भूल नहीं जाना रे, दादी को भूल नहीं जाना रे। आ तार पोतेती बोले सारू डोकरी कना शाळाम जाव, कना मराठी शिकन, कना बोल। वा, वा, वा। एर सारू कूचू याडी हो, तमार छिजापरून तम मराठी शिकाव, मार लेणो देणो छेनी। हा, हा। कन्नड शिकाव, इंग्रजी शिकाव, वा, वा। छेई वतरी भाषा शिकाव, हा, पण सोबतेर माई गोरमाटी भाषा बी शिकाव, गोरमाटी भाषा बी शिकाव। बस अफगाणिस्तानेती लदणी आई, हा। अन काई दनेर बाद, वा। जेन हम मोहन जोदड़ो कासा, हा, हा। वो जागेप तांडो डाळो। वा। मोहन नायकेरो, मोहन नामेरो गण। हा, हा। हड़प्पा नायकेरो गण, जेन हड़प्पा संस्कृती कच, हा, हा। वो संस्कृती आपण छ। वा, वा। जेन मोहन जोदड़ो कच वत मोहन नायकेर तांडो र। हा, हा। वो संस्कृती आपण लुप्त वेगी छ, वो संस्कृती लुटे सारू। वा। इंडो सीनी आर्य बामण आयो। हा। जना हमार माता भेन कच। हा। सात सागरेर राळेमा, सप्त सिंधुरेर राळेमा, अरिया दामडिया दमाळ लगागो मारो सेनाओ विनायक। वा रे वा। हडपार आसरेन कनाओ सी जाया रे, हा। मारो सेनाओ विनायक। हा, हा। बस काई वेगो तो वो दन। काई? तो इंडो सीन आर्य आताणी आपणे तांडेन दमाळ लगायो तो। वा, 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 वा। अन आपण तांडो खोलिया वेगो तो उंदाड तांडे मारी डावे साणे विचार किदे। हा। घरे रांग, तांडे रांग एक पाट काटो बा। वा, वा, वा। आपणे तांडेन आज काळा आयो तो। हावनी, से, हा। आमुषा न आमुषा कसन, दवाळी आमुषानच काळा आमुषा का कस? वा। का वो आमुषा दन आपणे मोहन जोदड़ेना अंगार लगाडो तो बामण करताणी उंदाडती आमुषा काळी आमुषा ठरगीच। वा रे वा। आणि उंदाडती जे बकरा काटे ते, हा, वो बकरा आज तांडे तांडे कटरो छ। कटच। काळी अमावस्या बकरा काटो छ। काटच, काटच। काळी अमावस्या जे दाड मेरा रस उंदाड प्रभाती बकरा काटच। गोरमाटी छनी काटच न काटच। तो वो संस्कृती आज ताळी जागती आ रही छे। वा, वा। ई संस्कृती रुजायर छोडताणी आपण, हा। कत पोथी पुराणेला लागे। ए भजने सारू कई मोतीराम रेकू राठोड, नेहरू नगर यांचे स्मरणार्थ 101 रुपये। असोच कई मोताबाई धेनू चव्हाण यांचे बंधू कई दिगंबर सीताराम पवार यांच्या स्मरणार्थ मधुकर दिगंबर पवार यांच्याकडून 101 रुपये देणगी। धन्यवाद। वो देते विद्यार्थी आदिमाया शक्ती हजार देणो अशा प्रकारे ईश्वरचरणी प्रार्थना। तो अशी प्रकारती गोरमाटी, अब वो मोहन जोदड़ेती तांडो तो बळगो। हा, हा। अन उंदाड ये गीत गाई, रात अंधेरी ए वीरावाळी दिवलो करे दीजो। पाणी रो तोटो ए जवरी सकुळ पाणी भर लीजो। आंग कुतरा बसी तो। ए हाड हाड के दीजो। कना बणी गिरी? जे दन मोहन जोदड़ेती तांडो लादे आपण, तो तांडो आपण दाड कोनी लादे, तो रात लादे 12-1न। अन 12-1न माता भेन गीत गावस, रात अंधेरी ये वीरावाळी, म्हणजे वीरार घरेवाळी दिवलो कर दीजो। लार कोई टार्च कोनी र, बॅटरी कोनी र। तो वो टाइमेन काई र, खेंडा र। हा बा। खेंडा सळगाले रो न दिवलो करताणी आंग तांडो लादे रो। वा। रात अंधेरी ये वीरावाळी दिवलो कर दीजो। हा। पाणी रो भी ये तोटो ये राजस्थान, ये आते ती झारी जकोळन पाणी भर लीजो। आंग कुतरा बसी ये तो हाड हाड के दीजो। असे प्रकारती मोहन जोदड़ेती आपण तांडो रात लादे। अन जेरे पछे आपण कोई राजस्थानेम घुसे, कोई पंजाबेम, कोई कर्नाटकेम, कोई तेलंगाणाम, कोई आंध्राम, कोई महाराष्ट्रेम रेगे। वा। अनु एक जागेर आपण से गोरमाटी देशो देश पांगे। जतोनी आपणेन कोई चव्हाण कोनी के देते, राठोड कोनी के देते, पवार कोनी के देते, जाधव कोनी के देते, एकच जात, गोरमाटी जात। आपणे माई आडनाम को आये, ऊ देखा, ऊ। देख। नात जमाई अशोक धोंडीराम राठोड, राहणार औरंगाबाद, येने सामती 101 रुपयार वाण सु धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। सेवा आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। मोहन नायक हडपा नायक बळताणीन तांडो लाद दिदे लदेणीन। चले जा रे राजस्थान। ओ तो निकळे राजस्थान। आओ, राजस्थानेम केर माचरो तो वो काळेम परशुराम खा मेलो तो सोगन। वाह भाई वाह। शस्त्रियन मारू केताणी लो। शस्त्रियन मारू केताणी लो। ओ, जमदग्निरो बेटा। हा, हा। परशुराम। वाह, वाह। ऊ सोगन खा मेलो कि ये धरती निशस्त्रीय बणायो। वाह, वाह, वाह। धरती पर शस्त्रीयच कोनी रकाडू, सोगन खा मेलो तो। हा। अन वो काळेर शस्त्रीय कुण वेते मालम छे? हा। राजपूत। वाह, वाह। जे राजस्थानेम रेते ते। हा वनी। अन हडपा न मोहना ये दोई नायक तांडो लाताणी कत लेगे? हा, हा। जेन मरुभूमि कच, मरु प्रदेश कच राजस्थानेरो, हा। वो वाळवंटेर माई तांडो ले जान मेल दिने। वाह। अन वो राजपूत घाबरे से, आप परशुराम आपणेन रकाडेनी, मार नाकच, काट नाकच करताणी। हा, हा। अब आपणेन बचाय तो कुण बचाय? गोरमाटी। ये घुंघटेवाळा बचाय, हा, घुंघटेवाळा। बचाय। अन उंदा राजपूत किदे विचार करन भळगे वो गोरमाटीम। वाह भाई वाह। केन राजपूत कच आपणेनो। केन राजपूत कच आपणेनो। आओ, कोई आपण खानदानी राजपूत छेनी। हा। आपणेन राजपूत गोरमाटी कच। हा रे। पण का कच मालम छे? हा। मोहन नायक न हडपा नायक जे दन राजस्थानेम तांडो लेगे, हा। वो दन वते राजपूत विचार किदे, आपणेन परशुराम रकाडेनी, आपण काई करा, आप गोरमाटी वे जावा, घुंघटेवाळेम भळ जावा। येणु भळ जावा कला। अन उंदाड घुंघटेवाळेम भळेन, वोनूर आडनाम आपणेन दिने पछ वो। हा। राजपूतेम आडनाम छे। हा। पवार, जाधव, हा। चव्हाण, वाह। राठोर, हा वनी। वजी? चव्हाण। चव्हाण, ये आडनाम राजपूतेर छे। आज भी राजपूतेर न आपण जात देखो, आडनाम देखो, वाह, वाह। भळती जुळती छे, मळती जुळती छे। हा। तो आपणेन आडनाम राजपूत दिने छे, कसे सारू? तो उनु जीव बचाय सारू, जीव बचाय सारू। ये भजनेर ऊपर जमाई सुभाष पांडुरंग राठोड कवठेकर, येने सामती 101 रुपया आवश, धन्यवाद। सेवाभायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। तो उंदाडती आपणेन जात मळी अन धारा नगरेरो पवार। धारा नगरेरो पवार, चित्तौडगडेरो राठोड। वाह, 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 वाह। हा, म्हणजे कते कते? जोधपुरेरो। हा, जोधपुरेरो राठोड। हा। चित्तौडगडेरो। चव्हाण। हे कोण? चव्हाण। हा, वडते आविन हो। जोधपुरेरो राठोड, धारा नगरेरो पवार, चित्तौडेरो जयमल राठोडच नी? हा, राठोडच। हा, हा, जयमल राठोड। राठोड। अन चव्हाण, दिल्लीरो चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण। वाह, वाह, वाह। असे प्रकारती आपणेन नाम मळे छे। अन राजस्थानेम खूब दनेती आपण लदेण किदे, आपणी भी हवेली रवत। हा वनी। नी तो ई पालेम रेवाळो समाज। वाह, वाह, वाह। ई जागली भजन करेवाळो समाज। हा। ई समाजेन हवेली काई मालम न, आज भी नवलेरीन जर बाहर काढे तो हवेली रे 9 लाख ऊंची, 10 लाख नीची। हा, हा। एक खोलू तो दूधेरी, दूजी खोलू तो घियेरी, तीजी खोलू तो लुंगा डोडाओरी हवेली। अन ऊ नवलेरी बळदे से हालीस किदी किदी। हा, बळदे पर किदी। बळदे पर नी? हा। घोडे पर करेर। गधा पर करेर। एखादी गधा पर करेर। भेसी पर करेर। हल्या पर करेर। हाव नी। बळदे परच का? का? आपणो बापच लायची तांगडी बळदे पर। येन पुरावा छ। हा, हा, हा। मार बाप जे तांगडी बळदे पर लायच, पार्वतीन बळदे पर लेन आयच, ऊ प्रतीक आजे ताणी गोरमाटी निभारोच। वा, वा, वा। अब तो भूल गया, हवेली छेनी अब। भुलागी, भुलागी। टाटा। हा। सुधो रे तो ठीक नी काय, मारू तू भाटा कसं। टाटा। अन लारे काळेमा सीख देती ती याडी। काय करण? छेडा छेवटे अब सीख मारी बांध लेन, जोये बेटा जोये तू नांदेन। गीत घणी भुलागी रे मन वो। हा, हा। वो रगी वो काळ रगो गीत रो। हा। तो लारे याडी सीख देती मार, आणि नवलेर बी सीख मांगन लेती ती। वा, वा, वा। केती ती वो। हा। सीख दयाओडी सीख दये, तारी सीखेन बांधू छेडा छेवट्या ओरी गट। अरे वा, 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 वा। लोवो जू तप जू तपीऊं, राळो जू नव जू नवीऊं, हा। तमारे कुळेन बटो कोनी लागे दीऊं नायक ओडे। सुई राणी कवी, सुई राणी। वा, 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 वा। बारीक। राणी म्हणजे ऊ दोरा परोय। हा। ऊ कवडी करसे? जना नवलेरी केती ती, सुई रे आणि माईती निकळ जायूं, पण तमारे कुळेन, मारे भाई बंदेन बटो कोनी लागे दीऊं नायक ओडे याडी। वा रे वा, वा। अनु लारे नवलेरी केती ती। अब मस्त दिती, म तो वायान जावनी की नाही पण गेतो। मार भाई रे छोरी आलडा आलडा रोरी, बरका बरका रोरी। ठणको छेनी, ढावलो छेनी। हानु का? रोरी जको आवाज कोनी आरो मन। वा, वा, आलडा। मन आवाज आरो, जारी छूं, जारी छूं। सुधो सुधो रकाडे तो रेऊं छूं, नी तो 6 महिना मोटो आऊं छूं। वा, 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 वा। हानु साहब। लारेर याडी सीख देती ती, बेटा, जन्म देरो काम हमारो तो, पण जे दन तार आरती उठिये, तार सासरवाडी माईती उठिये, आजे ताणी तू मार मन सक याडी मानती ती, पण तार सक याडी तार सासू छे, हा। तार सको बाप तारो ससरो छे, अन तार सको भाई मोटो जेठ छे, अन सको भाई नानक्या देवर छे। करतानी काले काले तोणी नवलेरी मोटो जर विये वोर माटीती वोन वडारी केती ती। वडारी। अन नानक्या जर विये वोर माटीती वोन नानक्या केती ती। नानक्या। अब मोटो म्हणजे काय? वडारी म्हणजे वरिष्ठ भाई। वा, वा। अन नानक्या म्हणजे नानक्या भाई, हानु मानती ती। हा। पण आज देवरेन भुकेती माररी छे, हा। ससरेन भुकेती माररी छे। वा, वा, वा। अन जे भाटा भाटा निवद खरारी छे। जे भाटा कनाईज खाये नी। वा, वा। भाटा केनी कनाईज देये नी। वा, वा, वा। वो भाटान दूधेती धोरी छे। हाव नी। नागोबा मिटकी गले वाळो। हा, वन दूध परारे। वर हादी माई दूध उंदारी छे। वा, वा, वा। अन वो दूध कुण पिरो छे मालूम छे, वो हादी माई मिटकी रसे मिटकी। नागोबा दूध पीतो मर जावे। फुल पिपिन फुलरी छे। हमनेन पतो छेनी। हा। हम जीवते बळदेन कनाई हारो सारो घालानी। वा, वा। पण देवळे मुंडागेर ग्रासान चारी वडी फरन धोका छा। वा, वा, वा। निवद होता हसून। खरो ससरो घरे भुकेती मरसे, वा, वा। सासू भुकेती मरसे। हा। करतानी मार भजन वेतो लार। जीवतेन घणे सतावछ र लोक पण, हा। मरगे जेन खरावछ र। वा, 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 वा। भजन तो मार लाग रोई। हा। जीवतेन घणे सतावछ र लोक पण, मरगे जेन खरावछ र। वा रे वा, वा, वा। पाषाण कनाई निवद खाये नी, खाये नी, पाषाण कनाई पाणी पिये नी। हा। जरी पुस्तकेम लख मेली ये नामदेर हातेती देव निवद खागो, वा, पण वा। प्रत्यक्षेम ओन देखेवाळा कोई कोनी वेते। हावनी, हावनी। लख मेली जको वात छे ये। हावनी। प्रत्यक्षेम ऊ खादो के न खादो, देखेवाळा कोई कोनी। आज जीवते छेनी वो। छेनी, छेनी। तो आपण जे भक्ति छे, श्रद्धावाळ रेणो, पण अंधश्रद्धावाळ न रेणो। हावनी। ये भजन ऊपर नात, ये याडी नात माता माया अशोक राठोड, राहणार औरंगाबाद, एने समती 101 रुपया आवश। धन्यवाद, धन्यवाद। एरे सारू, उंदाड काई गीत गाई पछो? हा। रात अंधेरी ये, वीरावाळी दिवळो कर दीजो, ये पाणी तोटो ये, झारी जकळो पाणी भर लीजो, अन उंदाडती राजस्थानेम गे, आपणेन आडना मळो, आपणेन गड मळे, अन वतेती गोरमाटी लढाई चालू हुई। कई दन गोरमाटी हवेलीम वेते, हा। करतानी नवलेरी हवेली करती ती। वा, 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 वा। अन आपणी हवेली वत भुलागी छे, वत गमागी छे। वा, वा। करतानी हवेली आज भी आपणेन हरद छे। अन जेर नंतर आपणो राजा हुयो राणा प्रताप। हा। वो राणा प्रतापेन जको वोर सको भाई, मुसलमानेन बला लिदो ओर गडे माई। वा, वा, वा। अन राणा प्रतापेर हार करा नाको। हाव नी, हाव। चेतक नामेरो घोडो राणा प्रतापेन धासगो वनेर माई। राणा प्रताप ढेर जीवतो र, पण वनेम जब मेलो, हम समज लिदे हमार राजा मरगो, म्हणजे आतेर लोक हमनेन मार नाकच, काट नाकच, रकाडेनी। करतानी हम वतेती जे छोडे, जको कोई आंध्राम रेगे, कोई कर्नाटकेम रेगे, कोई महाराष्ट्रेम रे, कोई पंजाबेम चलेगे, कोई देश छोडतानी बाहर चलेगे, जेर नाम रोमा जिप्सी, रोमा। जिप्सी। ई गोरमाटी ये देशेर बाहर छ, जेर नाम रोमा जिप्सी। वाह, वाह। वो देशेर बाहर भी चलेगे, बाहर भी चलेगे। तो असे प्रकारेती आपणो समाज खूब काई मेहनत किदो छे, हाँ। अन आयो छे। तो वे समाजे माई गोरा बादल हुए, ये समाजे माई लाखा बणजारा, वाह, वाह, वाह। जेर लाखेती बळद वेते दामणे माई, हाँ, ओर नाम लाखा बणजारा पडो। वाह रे वाह। लाखा झील आज भी प्रसिद्ध छे, हाँ। जे लाखा बणजारा बांधो, असे प्रकारेती गोरमाटीरो घणो काई मोटो इतिहास छे। हाँ। तो एर सारू थोड़से कर माई आवरो छूं म, जेर नंतर ऊ भिया केरो तो भा, तू काई भी कर, पंडू राजार दीज वात कर करतानी केरो छे। हाँ। करतानी पंडू राजार एक भजन बोलू छूं। बोलणो, बोलणो। दोनों शरीर नाचो राजू। दुरेती पामणो आयो रे नारदा, बापेरी खबर लायो रे। वाह, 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 वाह। स्वर्गेती पामणो आयो रे नारदा, बापेरी खबर लायो रे। पामणो आयो रे नारदा, बापेरी खबर लायो रे। दुरेती पामणो आयो रे नारदा, बापेरी खबर लायो रे। स्वर्गेती पामणो आयो रे नारदा, बापेरी खबर लायो रे। पंडू राजा तो वेतो स्वर्गेमा। पण आ किती नरक धकावोना। मारे नसीबेन काई आयो रे। नारदा, बापेरी खबर लायो रे। दुरेती पामणो आयो रे। नारदा, बापेरी खबर लायो रे। आओ। पंडू राजा निधन हुओ। हाँ, हाँ। निधन हुओ रो रे, जेरे मुंडेती बोल छाया बोयो पारा। जेरे बाप, जेरे मुंडेती बोल छाया बोयो पारा। आ कुंती किदी एक छोरी ओर कुंवारपणेरी। वाह, वाह, घुमकी। ढेर कुंवारी वेती पण वेगी ती डिलेवरी। ए बोल, बोल। जेरो बाप, जेरे मुंडेती बोल छाया बोयो पारा। जेरो बाप, जेरे मुंडेती बोल छाया बोयो पारा। कतराई मनक्या टाळेर करे विचार। हा, हा। पण जेरो पाप ओर मुंडे पर आपोआप आवच। आवच, आवच। जे पेटेम छ होटे पर आयेन वेळ लागे। लागेनी। कुंती भी हानूच किदी ती। काई करन? कुंवारपणेर छोरी जपाड मेली वो। हा, हा, हा। ओर कुंवारपणेम कर्ण मेलो जो जपाड मेली। हाव नी, हाव नी। पण जेदन कर्णे पर चोट पडेवाळ रे। लास्टेन फेरेन। लास्टेन। जना बाहेर वळख आले पर कत मान। जना धर्मराजा आणून सेन बसार मेली। हा, हा। बेटा, हानू मत करो। हा। कर्ण तमारो मोटो भाई छे। या ई बात जर हमेन आंगच कळ जाव। वा, वा। तो कर्ण वोने माई कोनी। हमार माई र। हमार माई र, हम पाच पांडे केरार जाग, छो पांडव केराते। हाव। पण तू छोरी दाब नाखी। हा। हाव नी? हाव नी। जो एक बार काई हो मालम छे? हा, हा। एक तांडे आंगड्या ढाडी आते ते गीत गायेन। हा। ढाडी, ढाडी, सारंगी पर। हानू। हा, सांभळे कोणती हो। ढाडी। हानू सारंगी पर ढाडी गीत गाते ते। अन वो आव कत नायकेर घर। हा। पण नायकेर घरे माई काई और मालम छे? हा। नवीन येथडू आमेलो ओर छोरी, नायकेर छोरीती वाया करने जाय। लारे वेथडू 6-6 मिना जको नायकेर घर पड रे ते। ससरेर घर पड रे ते। काई वेंडे लोक बा। ससरेर घर 6 मिना खाव, पीव, 6 मिनार बाद वळान घरेवाळीन लाव। तो वो वेतडू वाया सारू आमेलो 6 मिना आंग। हा, हा। अन वो नायकेर घर ढाडी गीत गायन लागो। पण वोच दन येतडू हांगे जामलो को जांभर झाड हेट। उंदाड़ काय वेगो, मे नारदन रे, तावड़ो रे, दोपेर वणा 1 वाजता येतडू हांगणी आवगी। वा, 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 वा। हांगणी का नाही आवच? आवच। हांगणी काय छ? टायमिंग रच काय वर। हांगणी आवगी। जमाईन घाल मेले। पछ काई कीदो, अब जाणू तो जाणू बा। हांगणी तो आवगी, पण हांगेरो कत? कत? तावड़ेम हांगी तो उने आवे जावच। एक आंबार झाड दिटो मोटो। वा, वा, अन आंबार झाडे सेणीम जान बेसगो। हावनी। पण वतरा माई हांगळो सुरू आयो, एक मे मिनाम हांगळो आवच। आवच, आवच। मे मिनाम हांगळो आयो, एक पाको आंबा पड़ो उपरेती। वा, वा। पड़ो तो पड़ो, वर मुंडा आगो पड़ो, पिळो जर आंबा देखन कसं। वा, वा। येन छोडणू को काई करणू बा, चारी वडी दिटो। हाव। अन दाबो आंबान, उपरेती खाणो चालू ने हेट हांगणो चालू। दोई काम। हा। ऊपर खाणो, हा। हेट हांगणो। वा, वा, वा। अन कोई देख रे काई दिटो। हा। आंबा फिंबा खा लिदो, गटली फेक दिनो। हा। अन काई करे से प्रोग्राम कर लिदो, निकळो घरे। हावनी। घरेन आयो तो सांझ ढाडी आमेलो, ओटावर बेसगो। वा रे वा। अन चालू कीदो भजन ढाडी। काई? केदू रे केदू, आ केदू केदू रे। वा, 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 वा। गीत गावा हानो। हावनी। येतडून वाटो, बेटा, ई वाटेती आवणा म हांगतो हांगतो आंबा खा लिदो जको देख लिदो से। हा। अन अब केदू केदू केरो से। मार बदनाम हो अब। अब केदू केदू केरो से, अब के दिये तो काई करणो? वा, वा, वा। वोर गळे माई जको येती लाकीट वेतो सोनेरो। वा रे वा। वो सोनेरो लाकीट काढो। हा। अन वो ढाडी सामू फेक दिनो। वा रे वा। ढाडीन वाटो मार भजन घणोच काई जमरोच काई को। हा। सोनेर लाकीट अतरा भलो दे पर ढाडी गप बेस काई। कशेन गप बेस? केदू केदू रे केदू, आ केदू केदू रे। वा, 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 वा। वो ढाडी विचार रे। हा। चव्हाणेर पाडा केदू, इसरावतेर, चव्हाणेर पाडा केदू, जाधवेर पाडा केदू, राठोडेर पाडा केदू, हा। शेर पाडा केदू, केदू, केदू रे, हानू गीत गाव। वा, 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 वा। पण पाडा केदू कोनी केरो, निस्ता केदू, केदू रे। हावनी। अब येतडून वाटो बेटा केदच ई, मारी इज्जत काढच अभी सासरवाडीम। हावनी। वजी काई कीदो, अंगठी वेती सोनेर, हा। वो अंगठी काढन ढाडी सामू हिबाळो। वा रे वा। तरी ढाडी आप बचकळन वो बेसन गीत गातो, उठन गीत गाय लागो। उठ गो। केदू, केदू रे, केदू, आ, केदू, केदू रे। वा, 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 वा। येतडू बी उठन दन ठोको, बेटा क, काई केर से क। काय के? अतराज केळो नी, म हांगतो, हांगतो आंबा खादो सु केतानी। वजी काई केळो शिकला होता। वजी काई केळो। हा। ई ढाडीन मालम र काई? कोनी। कोनी, कोनी मालम र। पण पेटेम जे पाप रसे, वा, वा, वा। मुंडे पर आयन वेळ लागेनी, वेळ लागेनी। सर्व प्यारे भाइयो, वा, वा। ये जगे माई जर टिकेर विय, हा, तो लारे काळे माई केते ते, नाच बाई नाच, पिसा दुसू पाच, पिसारो भुगड़ा, खाती खाती नाच, पण नाच। वा, वा, वा। हानू केते ते। हा। आज वो काळ रे कोनी। काई? आज वो काळ छे, वाच बाई वाच, पुस्तक वाच, वाचीस तो टिकीस, वाचीस तो बचीस, लकीस तो टिकीस। टिकीस। आज छोरी छिजारेन शाळा शिकाणो गरजेरो छे। वा, वा। कारण आपणे लारेती समाज घणो काई आंग पुजगो छे। हावनी। आपण आंग वेते, आपणो लाख लाख बळदेरो व्यापारी, हा। और झूर मोती, माणिक मोती, हीरा माणिक मोती, सोनो चांदी वेचेवाळ गोरमाटी। वा रे वा। आज कतेर कत आन पुजगे छा, आपण साटा तोडेन जारे छा। हा। लार काळे माई गोरमाटी आता लूण, खारक, टोपरो से वेचाळो गोरमाटी। हावनी। ये भारतेर पुटे पर एक नंबरेरो व्यापारी गोरमाटी। वा, वा। आपणे हातेरो व्यापार से सारी कोर कोर खोसली रे छे। हा। अन आपण ऊसतोडीन जोर कररे छा। आप जोर कररे छा, मांगे सारू। तो आपणेन शाळा शिकन सुशिक्षित बणेर गरज छे, नी तो वसो सुशिक्षित काम देनी बेना। वा, वा, वा। एक बार काय है के मालूम छे? सरपंच जर निवडन देर वे तो शिको साको देखणो तांडे मायरो। वा, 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 वा। अब केरी काम छेनी, कनी उभो कर देरो। हावनी। अंगठे भादरून ले जान उभो कर देना, कोरे चेके पर अंगठा मार दसू। आपाड़ ग्राम सेवक तू खाऊ करके। एक बार काय होगो मालूम छे, एक अंगठे भादरून उभो किदे अन सरपंच बनाया वोन। वा, वा। सरपंच बनाया, आंग आया 15 अगस्त। हावनी। मे मनामू निवड हुई, सरपंच हेगो। हा। जून मना जुलाई डरगे ना अगस्त, 15 अगस्त झेंडा फडकाया, जिल्हा परिषद वाळा बलाया शाळा माई। प्राथमिक शाळा, प्राथमिक विद्या मंदिर, जिल्हा परिषद, कुर्सो काडगाव तांडा। आहो। हा। सरपंचाला बोलवा। आजचे प्रमुख पाहुणे माननीय सरपंच साहेब। सरपंच साहेब छिजापर उठन उभरगे। उन देखतानी सन्मान कर। विद्यार्थी उठन उभरगे वर्गे माई सरपंच आयस केतानी। पण येन मालमच छेनी, बसून घ्या केरो। वा, वा, वा। मास्तर क्यो, बसून घ्या, बसून घ्या। मास्तर पक्की बात ध्यान में लेल दोई। हा। उठ जावचे न बसून घ्या केव लागस काई। अब सरपंच परभाती निकळो कत खेतेन। वा, वा। ओर खेते सामू बाई मनक्या संडासेन जाव। हाव। सरपंचेर खेत। हाव का? सरपंचेर खेतेन जाव, 3 किलोमीटर सरपंच खेत, आणि वो सरपंचेर खेतेन जावाचे वाटेन बाई मनक्या संडासेन जाव। जाव। बाई मनक्या सरपंच आरो करतानी उठन हुबरगी। हुबरगी। आणि आपण हानूच रच। हानूच रच आपण। आपण बाथरूमच छ, कनाई बेस जावच, कनाई उठ जावच, बाथरूम आपण। चलता फिरता बाथरूम छ आपण। वो सरपंचेर इज्जत करतानी बाई मनक्या उठन हुबरगी। हुबरगी। ताई काय कच, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या। एक रापणी लली सरी। कब काय वाटा? भोगोना से मुंडेरा, वा, वा, वा। टोकणे से पेटेरा, तारी इज्जत करीचा हम, आणि तू बाचाईन बसून घ्या, बसून घ्या केची। हा। तो सरपंच बसो निवडून देर छ आपणेन। वा रे वा। स्वतः सही करताणो। हा वा। जेन स्वतः कना उठ केर छ, उठ जाव, जेन कना बेस केर छ, हा। कळेन चावणो। वा, वा। हम केनी सरपंच करतानी उभो कर दे रे छा। हा। अन हानू हेरो छी, हानू। हेरो छे। शिक्षण सेरो तिसरो डोळा, शिकाव शाळा। शिक्षण सेरो तिसरो डोळा, शिकाव शाळा। शिक्षणेरी गंगा नायकडा लायो घरे घरे मा। वा। शाळा शिकन तांडेर छोरा साहेब वेगो शेरे मा। ए बोल, बोल। शिक्षण सेरो तिसरो डोळा, शिकोर शाळा के गोस गावाली ओळा रे। शिक्षण सेरो तिसरो डोळा, शिकोर शाळा के गोस गावाली ओळा रे। शिक्षणेरी गंगा नायकडा लायो घरे घरे मा। वा भाई वा। शाळा शिकन तांडेर छोरा साहेब वेगो शेरे मा। ए बोल, बोल। घर याडी बाप कर रे वेला, शिकोर शाळा के गोस गावाली ओळा रे। शिक्षण सेरो तिसरो डोळा, शिकोर शाळा के गोस गावाली ओळा रे। शिक्षणेरी गंगा नायकडा लायो तो घरे घरे मा। हा, हा। शाळा शिकन साहेब वेगो तांडेरो छोरा शेरे मा। वा, वा। पण जे साहेब वेन चले गेच तो होटो फरन देखेर नाम ले रे। वा, वा, वा। अनु का? हा। घर याडी बाप कर रे वेला, शिकोर शाळा, हा। केगोच गोळी बाळा। हा, हा। वा, वा, वा। मन मार भाईरो अभिमान वाटच। हावनी, हावनी। उरस कळंबेन। हा। मार मासी अष्टाम वेती। हा। आपण हारगी उ मासीन लियाच, होटो जाय देरो कोनती। हा, वा, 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 वा। आता छू। हा, हा। मासा फक्त आणो जाणो करच। घरदार देखतो करतो। पण कई असे जगेर माई, गोरमाटी माई लाल वेगे छ। हा। जेन याडी बाप भाई बंद शिकातानी मोटे किदे, हा। कई पिसा खर्च किदे, पण होटो फरन देखरे कोनी। जमेजनी। वसंतराव नाईक स्वतः शिको, वकील बणो, मुख्यमंत्री बणो, हा, आणि, हा। मुख्यमंत्री बणेर बाद वोर भाईरे छोरान शाळा शिकायो। वा, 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 वा। सुधाकर राव नाईकेन। हा, हा। सुधाकर राव नाईकेन भी वोर पगे पर उभो करन, वो जे पदे तोणी गेतो, वो पदे तोणी ले जायचे छोडो कोनी। हा, वा, हा, वा। असे वसंतराव कना पण ये राव। एवढी बणच। हा? एवढी बण मिलेच। बणच काय? छ, छ। शिक्षण सेरो तिसरो डोळा, शिकोर शाळा, केगोच गवली वाळा। हा। हम फक्त तिसरो डोळा महादेवे कन छ कचा। हा, हा। पण महादेवे कन कोनी, वा, वा। जेन विवेक कच, जेन विचार कच, जेन बुद्धी कच, हा, हा। उ तिसरो डोळा छ, उ तिसरो डोळा जे समाजरो उघडगो, वा, उ वा। समाज प्रगती पथे छ। हा, हा, हा। आप गोरमाटी एक वेरोच बेना। हा। सदरगे साहब। एक छ हमारी बोली जगे मा, छेनी हम नाळी नाळी। वा, वा, वा। एक छ आपणी बोली जगे मा, छेनी आपण नाळी नाळी। हा, हा। एक छ पुराव देव दसराव, एक ज ओळंग जतवत गाव। वा रे वा। एक छ पुराव देव दसराव, एक ज ओळंग जतवत गाव। हा वा, हा। हम वजावाचा काशेर थाळी जगे मा, हम छेनी आपण नाळी नाळी। एक छ आपणी बोली जगेमा, छेनी आपण नाळी नाळी। तो इतर समाजती गोरमाटी रीती रिवाज वेगळे छ। हाव। कुणसी देशेर गोरमाटी। हा। कुणसी राष्ट्रेर गोरमाटी रेद। हाव रे। अन वरून पूछो, प्युअर खाणो तमार काई छ? पसंदेर खाणो जर काई छ पूछे, हा। तो वो सळोई कच। हाव नी। कती जाओ, कती। जेर खाणो एक छ, जेर गाणो एक छ, जेर ओढणो एक छ, जेर पेरणो एक छ, हा। वो समाजेम कर्नाटकेम SC कच, वा। महाराष्ट्रेम व्हीजेएनटी कच, हा, हा। पंजाबेम बाजीगर कच, तेलंगाणेम म्हणजे काई काई छ को। हा, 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 हा। ST। पण वो ST मागणी हम कररे छा, हा। पण शासन हमार विचार करेन तयार छेनी, हमार खबर लेन तयार छेनी। हा, हा। करतानी एक शेवटेरो भजन बोलतानी म कार्यक्रमेम रजा लेरो छु। हा। आरक्षण आपणे हाकेरो, कुदेरी देखेरो। वाह भाई वाह। आरक्षण आपणे हाकेरो, कुदेरी देखेरो। आरक्षण आपणे हाकेरो, कुदेरी देखेरो। ये भारतेर मूल निवासी। वाह, वाह। गोरमाटी छ रा आदिवासी। ए बोल, बोल, बोल। ए आरक्षण आपणे हाकेरो, कुदेरी देखेरो। आरक्षण आपणे हाकेरो, कुदेरी देखेरो। ओ, आरक्षण आपणे हाकेरो, कुदे नी देखेरो, लार गोरमाटी ST मज र। हा। बरोबर काणा के। वाह, वाह। कई रीती मागणी छ आपण ST, हा। प्रवर्गेर। हा। पण शासन विचार कोनी कररो। वाह। आरक्षण आपणे हाकेरो, कादे नी देखेरो, कुदे नी देखेरो। हा, हा। आपण खरोखर आदिवासी छा। वाह। आदिवासी समाजेन जे लागज को आटी आपण पूर्ण कर सका छा। हाव रे। आदिवासी समाजेन जे लागज को आटी पेल आट छ। हा। जे रेणो गामेती छेटी छ। हाव रे। आपण गामेम छा काई? छेनी। गामेती छेटी छा आपण। हाव। अन गामेती छेटी छा करन बसरे छा आपण। हाव नी, हाव नी। गामेती छेटी छा करन बसरे छा। गामेर माई रजो 12 भानगडी। हा, हा। तांडेम रच कच गोर शिकवाडी। तांडेम शिकवाडी रच अन गामेम 12 भानगडी रच। हा, हा, हा। तो गामेती छेटी एक आट पूर्ण वेगी आपण। जेरो खाणो आदिवासी प्रमाण छ। सळोई आदिवासी प्रमाणच खाणो छेनी आपण। हाव नी, हाव नी। लोईन बोटी मास एक जाग भेळन कुणसो समाज खावच? खायनी, खायनी। लोईन मास एक जाग भेळतानी वोन सिजाडन कुणसो समाज खावच? ई आदिवासी समाजेर खाणो छ। जे आदिवासी रानेम रेते ते, वो काई जर मरे तो वोन भूंज नाकते ते, वो पर सेंद्या लूण घस नाकते ते, खाते ते। वो खाणो छ आपणो, तो ये से आटी आदिवासीरी आपण पूर्ण करा सका छा। हा, हा। आपण से एक जाग वेतानी लढेर गरज छ। अन जे दन आपणेन आरक्षण मळ जाय, उंदार सेवा भाया केगो जको वात पूर्ण वे जाय। हा, हा, हा। क्यो छ? पहिला काई क्यो छु? हा। पहिला वचन काई, सेवा भायार वचन काई छ? काई छ? लोधी घराणेरो राज आये। हा, हा, हा। मराठारो राज मराठान जाय। वा, वा, वा। तेरे पछ गोरूरो। आरक्षण आपणे हाकेरो। लोधी घराणेरो राज आये। भाई वा। मराठारो राज मराठान जाय। वा, वा, वा। जेरे पछ मारे गोरूरो। आरक्षण आपणे हाकेरो। ओ, सेवा भाया केगो जो कई बोल घडगे छ। हाव। अन येई बोल घडगो साहेब। हाव ने, हाव ने, हाव ने। लोधी घराणेरो राज आये। हा, हा। ल कट करनाके न म जोडनाके तो काई वच? मोदी। मोदी घराणेरो राज। सध्या केरो घर राज छ? हा। मोदी घराणेरो। जेर पछ मराठारो राज आये के। मराठान तो काल काल मळगो राज। हा। आरक्षण म्हणजे एक राज छ। हाव नी। मराठारो राज मराठान रगो। हा, हा। अन जेर पछ गोरूरो आये केस। हा, हा। अन गोरमाटी जर काई एवढी एवढी सरके। वाह। तो हानू आये नी। हा, हा। गोरमाटी कई संघटनाम गोरमाटी काम करतो तो। हा। अब म देखरो छु, गोर शिकवाडीरो, बंजारा क्रांती दलेरो। हा। कुणसी कुणसी संघटना छ आपणे समाजेरी, हा, हा। से संघटनार लोक से एके जागा ताणी मोर्चा काढरे छ। हा, हा। अन आपणो जे हाकेरो आरक्षण छ, वा, वा। एक न एक दाळ आपणेन मळे शिवाय रेवाळो छेनी, रेवाळो छेनी। लाल रे, लाल सेवा रे लाल, आजो रे, लाल बाळा रे लाल। लाल रे, लाल। ए आजो, आजो, आजो बाबालाल। ए आजो, आजो, आजो सेवालाल। आजो, आजो, आजो बाबालाल। आजो रे लाल सेवा रे लाल। बाबा। लाल रे लाल बाबा रे लाल। लाल रे लाल सेवा रे लाल। लाल रे लाल बाबा रे लाल। ओ हो हो हो। तो अबे ताणी, अरे भाइयो, तमार सुंदर मुंडागम।